नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल और आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहित बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज हमन बात करे बर आए हन दंगल the Biranpur files, जो फिल्म बनने वाला है, जो फिल्म बनत हे, जेकर शूटिंग चलत हे, लगातार शूटिंग चलत हे। और एकर जो राइटर हे हेमलाल चतुर्वेदी जी, एकर जो निर्देशक हे हेमलाल चतुर्वेदी जी हे। और साथ में ये फिल्म हर बनत हे गोंडवाना फिल्म प्रोडक्शन के बैनर तले, ये फिल्म हर बनत हे। और खास करके मैं आप मन ला बता दूं, एकर जो बेसिक स्टोरी है, ये बेसिक स्टोरी जो ईश्वर साहू जी हे, जेकर पुत्र भुवनेश्वर साहू जी के जो हत्या हो जाथे, मर्डर हो जाथे, ते बेस से ये फिल्म ला बनाया जावत हे। और खास करके ईश्वर साहू जी के पूरे जिनगानी ला एमा वर्णन किया जाही कि कैसे वह एक रिक्शा चालक से, कहा जाए तो एमएलए के जो सीट ओला मिलिस हे साजा विधानसभा क्षेत्र से, वो सारे चीज ला एमा रखे जाही। और कहीं ना कहीं ये एक प्रकार से भुवनेश्वर साहू ला ये फिल्म के द्वारा न्याय दिलवाए के कोशिश किया जाही, काबर कि अभी ईश्वर साहू जी हा एक मांग रखिस हे सीबीआई जांच के, सीबीआई इंक्वायरी के, जेकर ऊपर बहुत जल्द ठोस कदम लिए जाही, ऐसे करके सूचना मिले रहिस हे। और तो एकर ऊपर म जो फिल्म बनत हे, ये मन के पूरा हर एक चीज, हर एक कहानी ल दर्शाया जाही और लगातार शूटिंग चलतेच हे। और बहुत जल्द हमन बोले रहेन कि आप मन ला इंटरव्यू बाइट देखाबो करके, तो कल मैं जावत हूँ शूटिंग के स्थल में, शूटिंग लोकेशन में। मैं हा वहाँ से जो एकर कलाकार हैं, ओमन से, जो एकर डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, कैमरामैन है, टेक्नीशियन टीम है, या फिर जो भी ये फिल्म से रिलेटेड है, ओमन के वीडियो बाइट आप मन ला देखाहूँ, बाइट लेके देखाहूँ, इंटरव्यू लेके देखाहूँ, आप मन तक पहुँचाहूँ, पहुँचाए के कोशिश करहूँ कि मोला ये देखलाए के कोशिश करहूँ कि जो ईश्वर साहू है, ओकर किरदार कौन करत है, ओकर पत्नी जो है, ओकर किरदार कौन करत है, भुवनेश्वर साहू के किरदार कौन करत है, कृष्णा साहू के किरदार कौन करत है, ओकर जो बहन रहिस हे भुवनेश्वर साहू जी के, ओकर किरदार कौन करत है, ओकर चाचा के किरदार कौन करत है, चाची के किरदार कौन करत है, दादा के किरदार कौन करत है, दादी के किरदार कौन करत है। ऐसे करके ओकर जो रिलेशन सर्कल में बने रहिन हे, ओकर गांव परिवार के, ओकर जो दोस्त है, ओकर चाचा के बेटा है, ये सब हमन कहीं ना कहीं सोशल मीडिया में या फिर इंटरव्यूज में या फिर कई सारे न्यूज़ चैनल में एमन के इंटरव्यू बाइट देखे रहेन, जेन म से झलकत रहिस हे कि हाँ, एमन ओकर परिवार से हैं, खानदान से हैं, और वो सारे चीज झलकत रहिस हे। तो वो सब चीज, जतका जो कैरेक्टर हैं, ओमन वाकई में एमा फिट बैठे हैं कि नहीं, वो सब चीज ला हमन आप मन तक पहुँचाए के कोशिश करबो, आप मन ला लगातार दिखाबो। और एक चीज और, कहानी के माध्यम से एक चीज और दिखाया जावत है, वो जो गांव के रहन सहन, जो हाबो हवा है, वो जो परिवेश है, वो सारे जगह ला, हर एक चीज ला ये फिल्म के माध्यम से दिखाया जाही। तो हमन ओमन से बातचीत करके ये फिल्म के जो टीम है, जो गोंडवाना फिल्म्स के बैनर तले में बनत है दंगल the Biranpur, एकर जो टीम है, एकर से हमन चर्चा परिचर्चा करके हम सारा चीज ला आप तक साझा करे के कोशिश करबो। और हमन यही कहिबो कि चाहे छत्तीसगढ़ में छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ल पड़थे। सावधान छत्तीसगढ़।